लेवा तुंहर टिफिन अउ पानी। थोड़का लेट हो गया यार चिंटू के पापा। हाँ, चिंटू के पापा, ओ मोला 1000 रुपया दहा का, साड़ी लाना रिहिसे। हाँ, thank you Chintu के पापा, thank you. अभी तो मोर करा साड़ी कतका कन धराए हे, काय बर लहां मैं? भाई के बचा लेथों पैसा। हाँ, कभू इमरजेंसी में काम आही, नहीं? हाँ, लेवा, लेवा। हाँ, ए तुंहर पानी बाटल, ए दे तुंहर टिफिन। हाँ, ए बैग कहे रहे ना, ए लेवा बैग ला। हाँ, चिंटू पापा, 500 रुपया दहा का। अरे मोर भतीजिन आथे, हाँ, त ओकर हाथ में ना कुछ पकड़ाए बर लागही अउ पनीर वनीर लेके आहां थोड़कन। हाँ, ओ सब्जी नहीं खाए। ओ, thank you more Chintu papa, thank you. मैं काय सोचत हूँ कि भतीजिन तो आत हे, फेर ओ हर तो फूल गोभी भी खाथे। फूल गोभी मोर करा धरा हे, बढ़िया मटर डाल के, गाजर डाल के बना देत हूँ, त पनीर के पैसा बच जाही मोर। अउ 100 रुपया ना पकड़ा दहा, त ये 100 रुपया अलग कर लेत हूँ अउ ये 100 रुपया ला ना धर देत हूँ, मुसीबत में काम आही, काम आही। अरे आ गए, आ गए, आ गए, लेवा धरा जल्दी, कतको जल्दी करो चिंटू पापा, लेटे हो जाथों मैं। फेर ना चिंटू पापा, एक ठन बात कहना रहिसे, हाँ, मोला ना 200 रुपया दहा का, अउ 200 रुपया अउ दे देबा। फूलराम के घर वाली, सुखरू के घर वाली, कि ना चल पिक्चर देखे जाबो करके, त 200 रुपया पिक्चर के दे देबा। अउ ना चिंटू के ना पेरेंट्स मीटिंग हे, हाँ, त स्कूल जाना हे, त रेंगत रेंगत जाहां ना, त मतलब कि थक जाहां, त एकरे बर कहाथों मोला ना 400 रुपया अउ दे देबा। ओ, जियत रहा चिंटू पापा, thank you Chintu पापा, पैसा तो दे दिसे, फेर मैं काय बर पिक्चर जाहां? हाँ, सोझे पुराना होही त टीवी म आ जाथे, नहीं? हाँ, हाँ, अउ चिंटू के स्कूल ना पैदल चल देथों, हाँ, टाइम तो हे मोर करा, हाँ, अउ कतका वजन भी होथे, हाँ, त रेंगत रेंगत चल देथों। ये पैसा ला ना बढ़िया धर देथों, कभू मुसीबत म काम आ जाही, नहीं? चिंटू पापा, भारी टेंशन म दिखत हा, हाँ? का संसो हे? फेर भी बतावा तो, हाँ? नौकरी चल दे हे? ए, त का हो गे? ओतका चिंता काबर करत हा, हाँ? चिंता करे के जरूरत नहीं हे, एक दू महीना मिल जाही, मिल जाही। अरे, एक दू महीना कैसे चलही? चलही ना, रुका तू। आई सोझे सोझे के चिंता करत हा। देखा, एमा ना अतका पैसा हवय हमर करा कि हमन 2 महीना ना आराम से खा सकत हन। चिंटू के फीस भी चल दिही, पूरा घर गृहस्थी अच्छा से चल जाही। हाँ, समझा? त चिंता झन कर। अउ एक दू महीना में तोला नौकरी मिलिच जाही, मिलिच जाही। अतका पढ़े लिखे हा, अतका दिन के एक्सपीरियंस हे। अच्छा, ए पैसा कहाँ से पाए हो? अरे, तुंहर करा पैसा मैं लेत रहे ना। हाँ, एती जाना है, ओती जाना है, साड़ी लेना है, चिंटू के मीटिंग में जाना है, त पिक्चर जाना है। फिर बाद में सोचों चिंटू के पापा कि सोझे खर्चा है करके, मुसीबत में काम आही कर। त ना मैं सब एमा जोर जोर के धरत रहे, हाँ। ए देखा, सब काबर कि ना चिंटू पापा, मोर पापा हमेशा कहे कि आदमी तो कमा के ले आही, फेर औरत हे, जेह घर ला चलाए जानथे करके। यदि औरत सही नहीं हे, वो फिजूल खर्ची करही, त घर चलबेच नहीं करही बने ले, चाहे आदमी कतको मतलब कमा के ले आए। अउ कहत रहिसे कि पैसा ना हमेशा सोच समझ के खर्चा करना चाहिए, मुसीबत कभू भी आ जाथे जिंदगी में। त लेवा चिंटू पापा, एमा से बढ़िया तू 2 महीना चल जाही हमर खर्चा, 2-3 महीना, है ना? हाँ, आराम से, अउ चिंता झन करा। एकरे बर ना मैं चिंटू पापा बचा बचा के धरत रहे हूँ। ओहो, तोला मया आथे मोर ऊपर म। चला जल्दी से हाथ मुंह धोवा, हाँ, कपड़ा बदला, हाँ, खाना बने धरे, चला मिल के खाबो, हाँ, चला।